नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मैं आनंद आप मन ला लेके आ गे हूँ एक बार फिर पंडरिया में। अउ आज है 18 दिसंबर, गुरु घासीदास जयंती के शुभ अवसर म निकाले सबो सतनामी भाई मन सतनाम शोभा यात्रा। संगवारी हो, आवा हमन डीजे शिवा के बात करथन, त आप मन देख सकथव डीजे शिवा जबरदस्त सेटअप बांधे हवय, 12 बेस के साथ शानदार सेटअप बंधाए डीजे शिवा के। वही हमन लाइटिंग के बात करथन, त आर्यन लाइट कवर्धा के लगे हवय, आप मन देख सकथव बहुत जबरदस्त परफॉर्मेंस है लाइट के भी। त दिन म कुछ ऐसे दिखत है। चला आप मन ला मैं रात कन के वीडियो ला दिखात हूँ। बहुत जबरदस्त प्रस्तुति है संगवारी हो आर्यन लाइट के द्वारा, आप मन देख सकथव। और वही संगवारी हो डीजे शिवा के भी कोई जवाब नहीं है, ताबड़तोड़ बजत है संगवारी हो डीजे शिवा ह। अउ आप मन देख सकथव जबरदस्त परफॉर्मेंस देवत है डीजे शिवा ह। अउ आप मन देख सकथव जनता मन भी बहुत होके नाचत हवय डीजे शिवा म, जबरदस्त माहौल बना के रख दे भैया डीजे शिवा ह। गांधी चौक म भाई फुल माहौल बना दे हे डीजे शिवा ह। आप मन देख सकथव डीजे शिवा के पब्लिक मन कैसे झूमत हे। चला संगवारी हो, आप मन ला मैं थोड़ा से गुरु घासी बाबा के धुन म झुमवात हूँ। तो बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। तो चलो स्टार्ट करथन। आवा संगवारी, एक बार हमन डीजे के सेटअप के डिजाइनिंग के बात करथन, त हमर छत्तीसगढ़ के फेमस एडिटर संदीप यादव जी ह करे हवय, एकर डिजाइनिंग निकाले हवय। अउ आप मन देख सकथव बहुत ताबड़तोड़ लगत हे भैया शिवा ऑडियो ह। अउ आप मन देख सकथव लाइटिंग भी जबरदस्त है भाई सेटअप के साथ में। हमर बिगड़े काम, त एक बार तो दोनों हाथ उठा के बोले ला पड़ही ना, जय जय सतनाम, जय जय सतनाम, जय जय सतनाम। जय सतनाम। ये गाना में आप सब मन ला हाथ ऊपर करके नाचना है ना। थोड़ा हाथ ऊपर। शिवा ऑडियो पंडरिया के गांधी चौक में जबरदस्त धूम मचा दे संगवारी हो। आप मन देख सकथव पब्लिक मन झूमत हे, जबरदस्त लाइटिंग के साथ सेटअप बजत हे, तबाही मचा दे संगवारी हो पंडरिया म। शिवा ऑडियो पहली बार 12 बेस के साथ पंडरिया म धूम मचा दे संगवारी हो। आप मन देख सकथव तबाही। अउ आर्यन लाइट का भी कोई जवाब नहीं है भाई, आप मन देख सकथव जबरदस्त लाइट है आर्यन भैया के। त चला संगवारी हो, अब हम शिवा ऑडियो के ऑपरेटर मन के बात करथन। त शिवा ऑडियो म ऑपरेटिंग डीजे सुनील अउ डीजे हरेन जबरदस्त माहौल बना दे भाई पंडरिया शहर म। अउ आप मन देख सकथव बाबा जी के धुन म झूमत हे सब पब्लिक मन ह, आप मन देख सकथव बहुत ही जबरदस्त ऑपरेटिंग करत हवय भैया मन ह। पब्लिक भी बहुत जबरदस्त नाचत हवय, बहुत ही जबरदस्त माहौल बना दे भाई डीजे सुनील अउ डीजे हरेन ह। 18 दिसंबर सतनाम शोभा यात्रा म पंडरिया म आए सबो डीजे म संगवारी हो, आप मन ला कोन कोन डीजे अच्छा लगिस हे कमेंट म जरूर बताहू। अउ शिवा ऑडियो के भैया आप मन बर इंटरव्यू वीडियो जरूर लाहूं भाई अपन यूट्यूब चैनल म। त मोर चैनल म यदि नया हो त सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करिहा। त अब मिलथन हम नवा वीडियो म नवा सेटअप के साथ। त संगवारी हो मोला देवा इजाजत। जय जोहार, जय छत्तीसगढ़।